केक बनैबा लगी फर्स्ट रे एमती बाउल रे 2 कप मैदा नहीं जीवे तापरे खाइबा सोडा टिके आउ बेकिंग पाउडर टिके एंता पकई देकिना टिके भल भाबरे सबके मिक्स कर देबे। हाफ कप चीनी 3 चम्मच दही आउ गोटे चम्मच घी करिकिना ग्राइंडिंग कर देबे। घी जगह अपन रिफाइन ऑयल भी पकई पारबे और सब के मिक्स कर देबे भल भाबरे जेंता कि गोटे स्मूथ बैटर बनी पारबा। मुई नहीं गोटे कप क्षीर 2 कप मैदा रे गोटे कप क्षीर मोर हो जाइथिला। एबे बैटरटा पूरा रेडी हो जाइछे, पूरा भल स्मूथ बैटर हो जाइछे। इना मुई टूटी फ्रूटी के टिके मैदा दिखिना ताके कोट कर देली और पकई देली ताकि सब जगह लागी लागी ही किना नहीं रहबा। तापर केक टिन रे घी घसी किना सब मिक्सचर के एंता पकई देली टिके डाब डाब कर देली और तापर धला राशि टिके आउ थरे टूटी फ्रूटी आउ 3 मिनिट टिके नहींछे मत टिके भल लागसी सेति लगी आपण एंता किना सब के पकई देबे। आउ गोटे कड़े रे एंता स्टैंड नेबे, यदि स्टैंड नहीं ना बाली दे किना पूरा गैस के लो रखबे आउ ताकि 40 रु 45 मिनिट हला परे एंता चेक करबे गोटे छुरी नहीं किना। आउ एबे आपण देखि परतिबे छुरीटा क्लीन एछे आ रेडी ही जाइछे। पूरा ठंडा करी किना ताके एंता बाहर करबे आउ देखि पारुथिबे पूरा केकटा पूरा परफेक्ट बनी छे, पूरा मस्त है पूरा। आपण भी केक के थोड़ा ट्राई करन जदि आपण कहार बर्थडे अच्छे ताहले आपण ए केकटा बनाहन। आ मो केकटा के काटी देली आपण देखि पारुथिबे एते टेस्टी देखा जाउचे आ बढ़िया बनी छे केकटा। आउ मुई भी टेस्ट कर देली गाइस। आउ आशा करू छे कि आपण के वीडियो माने भल लागला, आपण भी बनाहन टेस्ट करन।